ना के बात है, पड़ोसियां तै काम चाल जागा तेरा, हैं? पड़ोसियां तै काम चाल जागा के, मन्नै नू बता दे, हैं? घर में दो टूक मिले हैं, क्यां तै कोनी गिटे जांदे तेरे पे, हैं? बुला ले, मैं चली जाऊं 2 मिनट तक, के बिजली पड़गी बेटी? हाँ, म्हारी बेइज्जती करवाणे में तो कसर कोनी छोड़ राखी। वे बुला ले हैं अर तू जाके उरै धरना टेक दे है, मामे मर गए, हैं? इसी क्यों बोला? ना, नू बता। ना, नू बता, के चाहवे है? ना मारे, हैं? ममता। ना, नू बता। ए, ना मारे, मैं के चाहवे है? हैं? के चाहवे है? के बात है? कद्दू टक्कर रहा था ना? हैं? हैं? बेटी, देख, मैं घर के किम्मे बात कोनी कहूँ उनके आगे। बस दो घड़ी बुला ले, ना, मैं चली जाऊँ। घर में काम थोड़ा सै, थोड़ा है के घर में काम? वो कोनी दिखा तन्नै? लोगां के हांडे टुकड़े खांदी, के बात? हैं? बेटी, काम तो मैं सारा करके जाऊं। म्हारा सिर फोड़ के जावे तू, धक्कड़ घोड़े की। करे या काम है ना, या ओढ़ के बुढ़ापा में कढ़ाई की चुन्नी कित जाएगी? हैं? कौन देखे इन्नै? बेटी, अब पुराणी सै, पाटी भी पड़ी सै, चुंदड़ी पाट गी थी, तन्नै ले के तो ना दी, के करूं, सिर पर गेरण नै तो वा ल्या देगी, जिस कानी जा जा के टुकड़े खा के आवे तू, हैं? वा दे देगी ल्या के, हैं? दे देगी के? ना बेटी, तू मैं नू कहूँ, जी ले और जी लेण दे। टाइम पे देऊँ सब किमे करके नै, ठीक? और नी मिलदा नै, जे या बात किसे अड़ोसी पड़ोसी नै मेरे तै कह दी ना, तो नू सोच लिए, घेटी में गूठा इस ढाल दे दूंगी, कुकर ए कोनी जीवेगी। ना, मैं किसे आगे किम्मे कोनी कहूँ बेटी, अर टाल कर दूंगी उनके जाण की, बस। हाँ, घर है और वो तेरा कोठड़ा है, उमें पड़ी रह, समझ गई? ठीक सै। आग ना मर का ना, और वे लत्ते धो ले, चुड़ैल। तो साबण तो दे दे ल्या के नै, न्यू क्यां गेल धोऊं? सरफ, सरफ। सरफ ओड़े पड़्या है, फूक ले उसनै, बणदा हो तेरे पे काम है। तो एकले सरफ में कोनी धोवै बेटी, साबण दे दे, थोड़ी थोड़ी लगा दूंगी, दाऊ धुल जांगे, अर जब भूंडे धोए, फिर तू सुणाओगी। सुणाण नै, जब नीत तै धोण आली लुगाई हो नै, तो सरफ गेर के नै, बुरश मार के ढंग तै धो सकै है। आगी? धो लेगी? धो लेगी? ठीक सै धो दूंगी। धो लेगी? धो लेगी के? हार्डवेयर किते तै टूट गए तो जुड़ैं भी कोनी गे। हाँ, या ए कहूँ, जै यो कड़ै तै टूट गया ना, तो यो ठीक होण जोगा भी कोनी। आगी बात समझ में? आगी के? आगी। और समझाऊं? समझाऊं? ना बस। रोण की जरूरत कोनी, मरया कोनी आड़ै कोई। हे भगवान, मैं तो न्यू कहूँ, तम ऊपर चले गए तो मन्नै भी ठा लेंदा राम, क्यों छोड़ गया आड़ै? ले, यो भला काम कौण सा कर राख्या है? आग धरे लूंगा। ए माँ, माँ ए। हाँ। ए तमाकू ले ये। ले आऊं बेटा। ले। के हो गया माँ? ना, किमे बात कोनी बेटा, ठीक सूं मैं तो, किमे ना होया मेरा। ना, आसंग कोनी के तेरी, नीचे बैठ। ना, के बात, तन्नै क्यूकर लाग गया? और? आसंग कोनी। मन्नै तो न्यू लाग्या, अक देख के माड़ी माड़ी बोलै है। बुखार तो कोनी हो रहा माँ? किमे ना दुखै मेरा, तेरा तो बहम हो जा सै न्यू ही। हाँ, मेरा बहम हो जा है। और या आ क्यां खातर बाळै थी, माँ की बाळ ली हुई? मन्नै न्यू सोची, तू आओगा, आंधे देखेगा आग सै कोनी, तो ले आग जला दूं, होक्का पियोगा आंधे, ज्यां तै मन्नै ही जलाई थी। के माँ, एक माणस का के होक्का पीणा है? होक्का के मांगे भी कोनी आए नै, राह में डट गया, न्यू ले भाई, आड़ै चाह पी के नै मती बोले लोटूंगा। फेर मैं कोई आग बळी दिखी, या खराब जागी, फेर एकला घर की पड़ जाऊंगा मैं तो। फेर तू न्यू बता, इतनी उदास उदास ना रह्या कर नै। उदास है मैं? और? ना तो। हाँ। तन्नै न्यू ए लागूं बस। एक बात बताऊं तन्नै? के? जिस तरह बेटे की आत्मा माँ में बसी हो है ना, न्यू ही माँ की आत्मा भी बेटे में बसी हो सै। ठीक है, एक दूसरा बेरा तो लग गए सै। इसी किमे बात कोनी। ठीक हाँ, सै। इसी किमे तन्नै बात लागै सै न्यू ए बस। ये तो मन्नै भी खा लिए भाई। दाऊं रहूं हूँ, अच्छी सेवा पाणी करे है बहू, बता, मन्नै क्यां का दुख सै? फिर तू नीन मंदिर मंदिर में हांड्या करे, ठीक है, कहीं बाला धोरै जाया हुआ है? ना, मंदिर में कोनी, घणा दूर पड़ जा है, और बाला धोरै मैं जाण के ना जाऊं। क्यों? थोड़ा दो चार लुगाई बैठी रह सै, खामखा नै एक दूसरे की किसी की चुगली करे जा है, सुन लूं। ते ठीक कोनी बेटा, घर नै उलाहने आवे, नाम आ जा मैं, फिर तू न्यू कहेगा, "माँ, ये आट पाट छोड़ दे," अच्छी बात कोनी। एक बात सै फिर तो माँ, राम राज आ लिया दिखे देश में। के हो गया रे? और के तो, जब लुगाइयां नै चुगली पीटणी छोड़ दी, तो थारा टाइम पास हो किस तरह का? क्यों सारी एक सी होया करे हैं, हैं? और तन्ने मेरा तो बेरा है, मैं ना किसे की कहा करूँ, ना सुण्या करूँ। फालतू बातां में के धरया बेटा। तन्ने कोर्ट पर टेम लाग गया था, ठीक है, याणे सान छोड़ के म्हारा बाप मर गया था, ठीक है, फिर तेरा ब्याह है, थ्या है हम, यार तो तन्ने सारी उम्र मजदूरी करी, तन्ने टेम कड़े लाग गया सै, अर तन्ने टेम तो इब लाग गया सै, तेरे घर में बहू आगी। अरे तू न्यू कर, सीख ले। के? चुगली करनी? हाँ, हाँ। रहने दे। अच्छी हूँ ये। अच्छा, अच्छा। और सेहत खातर, हाँ। ये कौन सी अच्छी आदत है? वा कोनी दादी संतरा। चुगली कर करके, कर करके, मैं न्यू कहूँ, मैं पहली तो 35 किलो वजन था, ये पूरा 82 किलो वजन हो रहा है। भाई, मन्ने ना मोटा होणा, ठीक सै? अर किमे जरूरत कोनी मन्ने चुगलियां की। लुगाई गाले दे ना पाछे ते। भलाई का काम तो सै कोनी। दो घड़ी राम के नाम लिए जा तो ले ले, ना टाल कर दे। अर आपका घरे भला हो है। चल ले, वा बात तो ठीक सै। अर बैंक में थारी पेंशन भी आ गई होगी तो? पूछा और फिर तू, निन्ने गया था तो। बता माँ, तेरा रुपया तो मन्ने के मतलब सै भाई, मैं क्यों पूछा हूँ? क्या तेरे? मेरे रुपये तेरे कोनी, कढवा ल्याऊं बेटा, घर में किमे काम आ जा। आ रहे हैं, अपणे धोरे राख्या कर, ठीक सै। अरे गली में किसे की छोरी छापरी आ जा, ठीक सै, रुपये 10 का बड़ा, 20 पकड़ लिया, नहीं तो 3000 रुपये मिलना, 50 का दे लड़क देने, कम से कम न्यू तो होवे। अब दे ले रे, अशोक की माँ ने 50 रुपये दिए सै। के बात होगी, तन्ने देऊंगी, तेरे पे उल्टे ले भी लूंगी, चाहिए जब मैं कड़े ले जाऊंगी उन्ने, नू बता। हाँ, या बात तो ठीक है। अर कदे जरूरत पड़ेगी माँ जी, मैं मांग लूंगा। तेरे से। कोई बात ना, रोटी खा ली थी के? हाँ, खा ली। अच्छा, ठीक। सूट भी नया पहर रख्या तुम तो, कद सिमाया है उतने? तो सिमाया के, यो ममता का ऐसा है। और फिर उसका भीड़ा हो गया था, और थोड़ा और खोलवा लिया। मैं पहर लूंगी, सूती सै, गर्मी में सुहा जाएगा, गर्मी लग गई सै लत्या में। कोई बात ना, सारे काम ठीक होंगे। अर तू न्यू करे, तू जा खड़ी हो और चाय बना के पी ले, और जब वा हो ना तो उसने कह दिए दो कॉपी चाय बना देगी, और उन्ने न्यू कह दिए आपकी नहीं बनावे, तेरी मेरी बना बस। मैं ही बना लूंगी, क्यों दुखी करो इसने गर्मी में। माँ, हाँ, तू ही बनाइए, देख, माँ का हाथ का तो रंगत न्यारी हो है। ठीक सही, तू होका भर ले, आग सारी कट जाएगी। ये मैं भर लूंगा सारे होका तो। माँ भी तो बावली है भाई। अरे लुगाइयां का काम है यार, वो करया करो, ठीक है। चुगली चागली पीटे, किसे का लठ बजवाई दे, ठीक है। कदे उसकी बहू ने पिटवाई दे, कदे उसकी सासू ने पिटवाई दे। जा है माँ, तू तो है ही कोनी। और चाची, के बात? राम राम। राम राम बेटा। ना, बात तो किमी कोनी। ना बे चाची, तू तो जमा आँख छुपी कर करके निकलण लाग रही थी, के बात? ना, इसी किमी बात नहीं। बस तने बेरा है उसका कलियारी का, जो देख लेगी तो खामखा ने मेरे गेल तो लड़ाई है बेटी, तेरे गेल भी लड़ेगी। कोई बात नहीं, मैं आपे संभाल लूंगी उसने। पर हम के तेरे बच्चे कोनी? देख, तू आ जाया करती, हमने कितना अच्छा लाग्या करता है। कितने दिन हो गए तन्ने, और ये भी चोरी चोरी जान लाग रही थी, तो अच्छा मैं देख लिया। के करूं बेटी, जी तो मेरा भी घणा ही करे, बैठ के स्यात घड़ी बतला लूं तेरे गेले। फिर करूं के, खामखा ने मन्ने तो कलेश करे है। अर नू बोली, जाऊं का चले गई तो तने जान तो मार दूंगी। हाँ, जान तो मार देगी। इतना आसान काम है के मानस मारना? जान तो मार देगी। मैं उसने ने मैं फेट के आऊंगी। ना, किमे ना कही री तू उसने, तन्ने कोनी बेरा, खामखा ने घर में दूना बिगड़ जाएगा। चाची, मैं तेरे ती, चुप हो जा, मैं तेरे ती कितनी बार कहा है, तू कह दे भाई ने, क्यों कोनी कहंदी? भाई, मैं नहीं सोचूं, खामखा ना छोरा उसने सुनाओगा, ढूंढ उजड़ जाएगा, ठीक कोनी। के बेरा मैं कह दिन की हूँ। ना चाची, इसी बात ना बोले। जब तै म्हारी माँ गई है ना, हमने तो तू ही देखी है अपनी माँ, और तू इसी बात करेगी तो फिर म्हारा क्या होगा? बेटा, तेरे जिसी बात हुआ कर ले दे। ना चाची। मैं और कोई साल बैठी रहूं, फिर बस। करूं के? मेरा जीण ने जी ना करे बेटा। रोवे ना चाची, ना इसी इसी बहुएं भी होया करे के। तू उसने बेटी मान के लेके आई थी और वा सच में लुगाई के रूप में जमा डायन है। के करूं, बस न्यू सोचूं, इनका बसा बसा रह जा, मेरी वजह ते ना लड़ाई झगड़ा ना हो इनके घर में। हाँ चाची, तन्ने के शौक पैदा कोनी करया? हैं? तू उजाड़ेगी उसका? जब तन्ने भी दो रोटी टाइम पे दे दे, प्यार ते बोल ले, तो के बिगड़ जाएगा उनका? वा तो उसकी सोच है बेटा। और रही बात, छोरा तो तेरा अच्छा है, धोरे बैठ के सारी पूछे, फिर कदे भीतर भर भी आओ है तो मैं जली जाऊं, कोनी कहूं छोरे आगे। माँ एक भी। मन्ने तो थारी या बात अच्छी कोनी लागे। माँ के इतना दुख और बेटे ने बेरा ही कोनी। और चाची, एक बात बता, जितना जुल्म करनिया पापी होया करे नी, उतना सहन करना आला भी। क्यों सहन करे तू उनकी? के करूं बेटी, वाए बात सै, रांड लुगाई सूं, न्यू सोचूं, एक टिंगर सै हाथ में लेण नै, अर जे किमे कह दी अर यो सोच गया, तो फेर क्यां जोगी भी कोनी मैं तो। क्यों चाची, जिनके आदमी नहीं होवे, उननै जीण का हक कोनी? चाची, ठीक सै चाची? हाँ, ठीक सूं बेटा। के बात, किन्ने जा रही थी, इतने दिन में आई? किन्ने ना जा रही थी, थी तो उरै, बस चक्कर ए ना लग्या उरा नै। इब भी चोरी चोरी निकले थी, वो तो मैं देख ली। अर के बात, या इतने इतने बड़े बड़े आँखां में आंसू हैं? ना बेटा, किमे बात कोनी। ना चाची, फेर कलेश होया ना घर में? यो तो रोज का काम बेटा, आज के नई बात सै। ए चाची, कमी तेरी भी तो है, तू कहंदी क्यों कोनी उसनै? वो छोरा नै तो तू किमे कहवे कोनी है, कि उसनै किमे बताओगी, जब उसनै बात का बेरा पाटेगा ना, तू हमनै बताण देंदी है। अर वा बहू है, वा नुए तेरे पे करे जाए जुल्म। कोई बात नहीं बेटा, कर लेने दे जितने जुल्म करेगी, वा छीक लेगी ना, उस दिन टाल कर देगी। मरण तै तो मर रही, आज मालिक ठा ले तो ठीक ए सै। इसी बात ना बोले एक इस धरती पर बोझ सूं, यो तो कम हो जाएगा। तू उस घर की कोनी, तू इस घर की भी माँ है, तू म्हारी भी माँ है, ठीक है? अर उननै के बेरा माँ ना होण का दुख के होया करे। आज म्हारै माँ कोनी नै तो म्हानै बेरा है, ठीक है? माँ की कमी के होया करे। तो ठीक सै, वो क्या करे नै, जिसके घर में सारी चीजां की मौज हो, उसनै कदर कोनी करणी आवे कदे, ठीक है? अर तू एक तो रोवे ना, ठीक सै? अर एक काम कर, मेरी बात सुण, तू भीतर चाल, रोटी पाणी खा, ठीक है? अर फेर जाइए। ना बेटा। मन्नै बेरा है, तन्नै रोटी भी कोनी खा राखी होगी, वा किसी रोटी खाण देगी तन्नै? मैं इब जाके खा लूंगी, जब देख लेगी ना। कोनी, नू जाणा ही कोनी। थारे गेल लड़ेगी बेटा, पड़ोस का तो काम। चाची, रहण दे। अच्छा ना लागे। हमनै बेरा है उसनै कितने मंडे पो के राख रखे होंगे। रोटी खाए बिना तो हम कोन जाण द्यां। म्हारे गेल लड़ेगी ना, हम आपे देख ल्यांगे, ठीक सै? फेर तन्नै नू कोन जाण द्यां, मन्नै बेरा है भूखी हांडण लाग रही है, नुए पेट म्ह सी। अर मैं इब ना काम पे जाऊं हूँ, अर तेरी बोड़िया खुआ देगी तन्नै। सुणे के, रोटी खुआ माँ नै घाल के, ठीक है? अर रोटी खा के जाइए जा, अर चाय पाणी पी के जाइए आराम तै। तेरे को भगवान तेरे जिसा बेटा सबनै दे। ठीक सै माँ। भगवान जिंदगी लाओ तेरे। चाल इब भीतर नै, रोटी खा ले। और चाय पी थी सुबह? चाय भी बना के ल्याऊंगी मैं। ये लुगाई तो बांझ रहंदी सुणी थी, ये आजकल तो पेडे भी इसे रहण लाग गए हैं। मोटे मोटे नींबू लागणे थे, इस खातर मैं तो बालकां की ढाल सेवा करी। अरे ओ बेदळ लुगाई। के सै? न्यू कह्या करे हैं, अक 6 बजे पाछे बोझे कै हाथ नहीं लगाया करे हैं। सो ज्या सै पेड़ है, इन्नै जगाण लाग रही तू। 15 मिनट पड़े आई, 5:45 हुई है। ओ, टेम की पाबंद है। देख इसका कोडड़ सूल सै, जो लाग गई तो पाछै हांडेगी यारे यारे करदी। ना, मैं पत्ता पत्ता पकड़या था। पत्ता पत्ता पकड़या था? क्यों, तू फिर फाफड़ घणे करेगी? तेरे तो माड़ी सी लाग जा ना, मैं नहीं, तेरी आँख्यां में जी आ जा जमा जमा। फिर दर्द होगा तो जी भी आओगा, या कोई बात सै? माँ कित जा रही है रे? माँ, बेरा नी, सत्संग की कह गई थी मन्नै तो। ले, यो बहुत अच्छा काम भाई। जब सत्संग में जाण लागी ना माँ, फिर तो मेरी बात मानेगी। और एक बात और कही थी माँ ताई, जब वा बात और मान जाएगी तो जमा तोड़े पाट जाएंगे भाई। हाँ, नू कह थी, माड़ी सी देर तो बोल्या सत्संग में जाऊंगी। अर फेर नै, उनका जुई का पोता हो रहा है। हाँ। ओड़ै जा रही है गीतां में। बूढ़ी लुगाई है, सही है, अच्छी बात है। और के मैं देख, जी राजी होवे, 20-30 लुगाई हम बैठेगी। जिब्बे तो फिर मखा कोई ना माँ, तम हांड आओ, अर घर में के काम सै, मैं आपे घणा कर ल्यूं हूँ। हाँ, घर में तो कोई काम कोनी, फिर तू भी किसे कै चल जाया कर, ये पदरोळ तो सीख ले कम तै कम। पदरोळ सीखण की जरूरत ए कोनी, इब्बे तो माँ बैठी है, बूढ़ी बडेरी, मन्नै के जरूरत सै इब्बे पदरोळ में जाण की। अच्छा, माँ तड़के चालती हो लेगी। वैसे आई भुंडा ए बोलिए तू। अब भुंडा बोलण की बात कोनी हो, अमर कुण रह्या सै? ठीक है, सबकी माँ मरे, हमारी मर जाएगी। और फिर तन्नै गीतां में जाणा पड़ गया, और जब किसे लुगाई नै न्यू कह दी, अक ममता गा दे एक गीत, पाछै कर दिए, ए मन्नै के नी आवे। हाँ, तो फिर ना आवे तो ना आवे, कोई बड़ी बात ना आवे तो ना आवे। तन्नै तो गीतां में नाचणा भी कोनी आवे। मन्नै कोन्या नाचणा बटेऊ। चल, किमे खा ले रोटी, सवेरे लिकड़ के खा ले? रोटड़ी खा ली। खाया या? किसका है? आ खिन्नू का है। तेरा बेड़ा गर्क हो, खिन्नू और के था? हाँ, खिन्नू और के था? बाजरे रोटी बना रखी, टिंडे का गीजर रखा था, रासी घाल दी जाई। मन्नै तो उठाया मारया मोर्चा, एक बेला तो पेट उठाया ले गरड़ देणे सी। बता, मैं तो आड़े बाट देखण लाग रही हूँ, मैं कहा आवेगा फेर ए रोटी खावांगे। आप लोगां के खांदा हांडा, कसूता आदमी है। अरे मैं तो खाया यार, अर तू न्यू करिए, माँ आ जा है, माँ के साथ ही खा लिए। अर मेरी बाट ना देख्या करो ना, ठीक? माँ नै भी टेम तै टूक सेक की दे दे, अर तू भी खा लिया कर। जब मेरी बाट देखोगे ना, तो न्यू आधी आधी रात भूखे मरोगे। ठीक कहो हो, पर माँ नै तो नै बखत तै खा ली थी एक बार तो, फिर नू बोली, बे मन्नै भूख सी ना है, बोले मैं वारी सी खाऊंगी। मैं ठीक सै, मैं खाओगी ना जिदे ताती पो दूंगी। अरे वा बात तो ठीक सै यार, माँ में भी एक बैल पड़ गया। क्या हो गया? उलास सूंघण लागी। तो फिर इसी इसी लुगाइयां बैठेगी तो उलाह से सूंघेगी। बेरा ना, मैं तो न्यू सोचूं कदे बीड़ी ना और पीण लाग जा, बेइज्जती हो जाएगी। हाँ बे, थाने सारी उल्टी बात आया करे। एक बात बताऊं किसने, लुगाई लुक लुक की बीड़ी पीऊं कूणा में। हाँ, और फिर बाहरी काढेंगे ना, जिद नाम आओगा बंदड़े का। हे भगवान, कसूता आदमी है ले, तेरे बरगा नहीं देख्या। चाल, हो ले भीतरां ने, ये कपड़े बदल ले, अर चाल। कोन जांदा, अर कोन बदलूं? क्यों? तेरे रुपये लेके बरत राखे हैं? ओहो, ठीक सै फिर, गाम का एक चक्कर और मैं मार आऊं, जाओ। ले तो एक काम करो, वो कट्टा ले दे खळ आळा, गेहूं का भरे जागा। इसे माड़े दिन ना आए के मांगण खाणा पड़ेगा बेकार है। अरे सुन, मैं एक बार अड्डा कां जाके आऊंगा। जलेबी ले आऊं, माँ भी खा लेगी, हैं? और के, ठीक कहो हो। देख, लाल पड़ गई रे। चले, बेकार सा। मैं तो माँ खातर कहूँ, बड़ी राजी हो जाएगी, ले आइयो। माँ खातर तो गाजर का हलवा ले आऊंगा, ठीक है? जलेबी चाहवै माँ तै। चोखा ले आइए, किमे अच्छा लगे ना, वो ले आइए, ठीक सै? हाँ, ठीक सै। फिर एक बात बताऊं तने, तू मेरे धोरे खड़ी होंदी कतरावै है, ठीक सै? तेरा न्यू लाग रही है, जाके मैं भीतर कुइयां सोऊं, कुइयां सोऊं। आड़े खड़ी रह, जितना मैं कहूँ, हाँ। ओ, चल ने, तू तो आड़े रात ने 11 बजे लगनू का आड़े खड़ी रह, तो मैं खड़ी ही रहूंगी। और? चल ने तू। तू ब्याही मेरे आ रही है, जितना मैं न्यू नहीं कह दूं ना, आड़े खड़ी खड़ी हेल्ले मारी जा, तो हेल्ले मारी जाइए। वो बखत जा लिया। एक काम करूँ मैं। के? ठीक है, एक गाड्डी तरबूजां की तरवा ल्यूं, अपने बेची जाइए। हैं? बेशरम हो रहा। बातां पां सिराणा है कोनी। न्यू तो सरकै कोनी आगे ने। ये देख, एक दो सुणा दियो ने, ये कांकर पाड़ेगी जमा। अरे वो करिए, ताता पाणी धर दिए, जरा नहाण की कह, ले नहा लूंगा मैं तो, इसा छोरा हूँ। ममता ए, ममता। ए, डट जा, भीतरे बड़न की लागी रह। के बीमारी है? बेटी, बीमारी तो किमी कोनी। रोटी बना रखी, तो रोटी ल्या दे, भूख लाग रही है। रोटी तो मन्ने बनाई थी, अर खा पी के निखराम भी हो लिए, रोटी तो निमट ली, रोटी तो ना पड़ी। हांड का आई थी, घिटियावे किसे के? वो भी तन्ने तो आदत है लोगां के जगह जगह मांगदी हांडण की। बेटी, किसी बात करण लाग रही है? क्या खातर लोगां के मांगू थी? न्यू बता, मन्ने के थारी बेइज्जती करवाण का शौक सै किमे? शौक सै, जिदे तो हांडे है। तू के सोचे है, तू कड़े जावे, मन्ने बेरा कोनी पटदा? चार आँख सै मेरी, दो आड़े रहवे हैं और दो तेरे गेल गेल रहे हैं। मैं किसे के ना गई। क्यों? राकेश और के भूत नाचे थे, डोके लेण गई थी? उनके कोनी गई, मैं तो उड़े मंदिर में सत्संग हो था, स्याते उड़े गई थी। मन्ने बेरा है, जिसे तरह राग गुए थे। आगी बात समझ में, इसी तू आरती लेण आली मंदिर में। वास करे। दो घड़ी सत्संग में गई थी, बस एक आधी रोटी बच रही। सच्ची बता। कोनी गई राकेश और के? सच्ची बता, कोनी गई? कोनी गई, वो बोलना तो थे, ये भी झूठ। मैं कोनी गई उनके घरां। अरे अशोक आ लिया के? आ रहा है, और अड्डा पे गया है। पहले मैं जलेबी ले आऊं मेरी माँ खातर। और जै जलेबियां में आंगली भी डबो दी ना थैली में, नू सोच लिए, आंगली है ना, नू जाके चरक देसी हाथ पे ते। बेरा होगा औकात में। और देखूं मैं किमे पड़्या होगा तो ले आऊं। थोड़ा बहुत किमे ल्या दे, खा के सो जाऊंगी। न्यू तो नींद भी ना आवे, करूँ के? ले, किमे ना पाया, ये पड़े हैं, ले गिट ले, पकड़। बिस्कुट। बेटी, थोड़ा दूध हो तो वो ल्या दे। हाँ, पी के सो जाएंगे, नींद तो आ जाएगी। दूध तो मेरे भी याद आ गया। ये देख, यो रहा। ठीक सै, डबो ले और खा ले। यो दूध, यो तो कुत्ते का दूध सै। तेरे कर्मां तै ना, तन्ने यो मिले है ना, वो भी बहुत बड़ी बात सै। इस तै भी खो दूंगी, समझ गई? मर ले, झोंक ले। रोवे ना, कूणी ऐसी मारूंगी, 32 के 32 आऊंगे बाहर। तेरा जाम आण नै हो रहा है। लगी ते सुए गड़े ने, खड़ी हो ले, मन सही डाले। तू तो खुश है ना, मिली आई तेरी माँ तै। और आप भी साली गेल्या बढ़िया मौज करो थे, हैं? चाची? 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 के हो गया? चाची, उरे क्या तू लगाई हो? रुक, मन्ने लागे बेहोश हो रही है। रुक, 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 पाणी गिरण दे थोड़ा। चाची? चाची? चाची, उठ। यो फोन भी इब्बे बोलना पड़ा। बंद करो इसने। चाची। अरे तू, राकेश। हाँ। के बात चाची, उरे किस तरह पड़ गई तू? हैं, नू के होया? आऊं थी, चक्कर सा आ गया बस, बेरा ना कोड बर पड़ गई मैं तो। ए चाची। ले चल, पानी ले। पानी पी ले। चक्कर तो आने थे ना, सुबह की रोटी खा राखी होगी, ना चाय पी राखी होगी। तू भी ना चाची, कोनी माने कोनी, है ना? कै बार कह राखी है, तू भूखे पेट ना लिकड़या कर बाहर, अर लिकड़े तो अपने घर आया कर, पहला रोटी खाया कर। अर फिर हम भी के करा, आज हमने ही बाहर जाना पड़ गया। अर चल तू घरा चल अपने, चल। ना राकेश, मैं घर ने ना चालूं, नू कर बेटा, मन्ने उड़े घरां छोड़ आ, खामखा ने वा फेर देखेगी। कौन सा घर चाची? इब भी तन्ने वो अपना घर लागे है के? के कर लिया उस बहू ने तेरे खातर? बेटा, चाहे किमे ना करया हो, वा ए बात से, बेकाम की कलेश हो जाएगी थारे जी ने भी, और मन्ने तो होनी ही होनी से। म्हारने किमे कोनी हो चाची, ठीक से, रोटी पानी खा के फिर सांझ ने छोड़ आवांगे। तेरी हालत देख किसी हो रही है, अर ओड़े जाए पाछे तेरा फिर कलेश होगा। राकेश, सांझ सूंझ किमे कोनी, मन्ने ना घर ने ही छोड़ आ बेटा। देख, मैं थारे गेल कोनी जाऊंगी। तो चाची ना रवे, लेकिन कम से कम किमे खा पी तो ले। हालत देखिए खुद की। ठीक सूं मैं, मेरे किमे कोनी हो रहा, बस गर्मी है ना, ज्यादा चक्कर आ गया। भी है ना। चल ठीक, चाची ने खड़ी चल तो ठीक से, चल खड़ी हो, फिर देखांगे। और चाची, एक शर्त पे घर लेके जावांगे तन्ने, आज आपने उस अशोक तै बात करोगे। मैं तो बहुत कर ल्यूं, फिर चाची माने भी। ए चाची, तेरी कौन सुना हम? ठीक से, नू कर, मन्ने घरा छोड़ आओ। हाँ, और आज उस ममता ने तो मैं बताऊंगी। ना, ना रितु, उसने तो किमे नहीं कहूंगी। किमे नहीं कहूंगी? ना बेटी। ना चाची, आज तो तेरी कौन सुनूं मैं, बहुत हो गया। चल। तू चल एक बार। आज तेरे किमे हो जाता फिर? ठीक था। ठीक कौन था ने? ठीक तो ही होवेगा। चलो। मैं ठीक कोनी, बस किमे ना कहियो थम। चल चाची। ममता, घर कोनी के? अशोक भाई। ममता। हाँ। अच्छा चाची, बैठ पहला। हे भगवान, फेर लिया के इस कबाड़ ने ठा के आड़े? कबाड़ ने? पागल हो रही है तू? तन्ने बेरा है, चाची चक्कर खा के पड़ गई थी। कड़े नी मौत आंदी। अर थमने इतनी मेर आवे है तो ले जाओ और गेल, आड़े क्यों ले आए सो? मेरी बात सुन, गेल भी ले जावांगे, ठीक से? फिर या म्हारी चाची है ना, या कोनी मानदी माड़ी सी, नी थारे बरगे जुल्मियां के घरां। रहण दे, तेरी माँ तो रोटियां खातर तरसदी मरगी। म्हारी माँ। एक तो है ना, जबान संभाल के बात करिए, ठीक है? म्हारी माँ क्यों मरेगी? मेरे हाथ लगाने ते पहले चार बार सोचिए। चार बार सोच रखी है। आंख्यां में कज्जी आओगा बारणे। कम बोल, ठीक है? लिया के सिखा के, हैं? इब ये ऐर गैर आके ने और मेरे घर में चौधर जमावेंगे के? के इसका मुंह लग गया, या तो है। मेरी बात सुने, जिसकी चौधर हो घर में, उसे की कोनी बेचारी की, हैं? और चौधरी बने हांडो तम। अरे रहण दो ने, गली में तम कुहाओ चौधरी, अर थारे घर में देख के हाल हो रहा है। सही से म्हारा तो, आप आपका साम ल्यो, वो बतेरा, ठीक है? बकवास करण लाग रहा। मेरी बात अशोक किन्ने है? कुआं में पड़ गया। कुएं में पड़ गया, वाह, बहुत अच्छे बोल है तेरे। जब आदमी की के इज्जत कोनी करती, सासू की खाक करेगी या? हाँ, मैं तो इसे करया करूं। अशोक भाई, सुन तो लिया होगा तने, और बाकी सारी बात का तने बेरा कोनी होगा, तो मैं ही बता दूं। के कोनी बेरा होगा? ना चाची। ना बेटा। आज ना रोके, ठीक है? चुप हो जा आज। माँ, के बात है? किसे ने किमे कह दिया? किसे ने कुछ कोन्या कह्या। मैं बताऊं अशोक, ना आगा आगा करते हांडां हां, और फिर भी है ना, लोगां की सिफारिश लागे है। ये आके मने नू कहवे, अक तू मने रोटी ना देती। अरे तू चुप हो जा, मने इनकी तो सुन लेने दे एक बार। ये सुनोगे इनकी। भाई अशोक, हाँ। तेरा आगे तो घणी अच्छी बने है, अर या बेचारी बूढ़ी लुगाई, म्हारी चाची, रोटियां ने तरसे है, तेरा आगे तो घणी नू दिखावे, अक मैं बेरा नी के देऊं हूँ तेरी माँ ने। अर या गली में पड़ी थी, चक्कर आ गए थे भूखी ने, हमने तो राह में देखी, ठा के ल्याए हां। अर पूछ इसने, तेरी बन्नो ने। हाय माँ, तू न्यू कहा करती है कि मन्ने हर चीज मिले है, मन्ने किसी चीज की दिक्कत ना है, और जो मांगू वो खाण नै मिला है। तो राकेश के कहे? चाची, देख, आज झूठ ना बोलिए, तन्नै म्हारी कसम है, सच बता। जे तू हमनै म्हारा बेटा अर बहू मानै है ना, तो बता दे आज सारी बात साची। माँ, जिसा मैं बेटा हूँ ना, उसा ए तेरा राकेश सै। तन्नै राकेश की कसम, तन्नै राकेश की कसम माँ, अगर झूठ बोले तो। और क्या करूँ बेटा मैं? अरे यार, इतनी सुनावै यार, मारै, रोटी तो ही कोन दे। मैं नहीं सोचूं बेटा का घर ना उजड़ जा। ठीक है। अशोक, रहण दे। अरे ना मारै। ना चाची, इस गेले इसा ही होणा चाहिए, आज ना रोकै, ठीक है? इसने जो जो जुल्म तेरे गेले करे हैं ना, इस पे होणे चाहिए। बात सुन ले। लुगाई की। ठीक है, इसनै ना इसके कर्मां की सजा आपे ही मिलेगी। के मारेगा इसकै? ना बेटा। या आपे मरी मिलेगी घणी। न्यू कहा करें हैं, लुगाई का मार दिया, भीत का मार दिया, उसनै न्यू सबक ना मिल्या करे। और एक बात ध्यान राखिए, जो सलूक तन्नै तेरी सासू गेल्या करे है ना, वो सेम सलूक तेरे गेल्या होगा। कुत्ते की मौत मरेगी एक दिन। कितने भी मरो, मन्नै कोई मतलब ना है। मैं अर मेरी माँ रह रहे हैं घर में, फिर लुगाई तेरी कोई जगह कोनी अड़ै। मैं कित जाऊंगी? तेरे बाप नै बुला, ठीक है, और अपणा साधन कर लिया होगा। ना। यो डंगा घाल अड़कै। और कित्ते जा, मन्नै कोई मतलब कोनी। ना। तेरे धोरै 6 घंटे सैं, 6 घंटे पाछै सातवां घंटा मन्नै दिखी ना, टेट भी दाब के मार दूंगा, अगर राजी हो रही। हाँ। आगी समझ में? 6 घंटे देवै इसनै, इसी इसी नै 6 घंटे होया करें के? न्यू कहा करें हैं, कसूर करण आला नै भी थोड़ा सा टेम मिलणा चाहिए। कसूर तो देख ले किसके गेल्या करया है, माँ गेल्या। देवी तो मान कोन सकी। बेटा रितु, इसकी के लागै थी या? मेरी तो जननी माँ है या। जिसकै नी हो नै, उसनै कदर होया करै अशोक। फिर वाए बात है, इसनै तो पीछे भी भरा कुणबा मिल्या अर आगे भी इसनै माँ बरगी सासू मिली, तो इसनै के इज्जत करणी आवैगी? पर मैं तो न्यू कहूँ भगवान तै, तेरी भाभी इस तै भी ना, इस तै भी बड़ा कांड करे कोई, अर जितरा समझ में आवे। बाट के देखै है, अपणा सामान समेटण लाग जा। माँ, गलती तो मेरी है। ठीक है, हाँ, गलती मेरी की है। सारी बातां लुकोई गई तू। तन्नै एक दिन भी मुंह फोड़ के न्यू ना कही, अक भाई, मेरे साथ न्यू करे है। के करूं, सारी हाण धमका देंदी, तेरे बेटा के नहीं कहूंगी, ना तेरी घेटी में गोटा दे दूंगी। चिंता ना मानो। किस तरह जीऊं तो मैं जाणूं, इसतै अच्छा तो मैं घेटी में गोटा दे दे तो रोज कोनी घुटणा पड़े। माँ, इन हाथां तै खो के खुआऊंगा तन्नै। रो ना। क्यों, हम मर गए? इब भी मैं हूँ। इबे बहू है चाची, चिंता ना करे, ठीक सै। और तेरे एक बेटा नहीं, तेरे दो बेटे सै। बस। ठीक मारो। और चाल इब, इब तो घरां चाल म्हारे, इब तो रोटी खा ले। रोटी खा के फिर आ जाइए, ठीक सै अशोक, हम लेके जावां हमारे। हाँ, ठीक है। और आप भी आ जियो, रोटी खा लियो। बेटा इसका सामान घलवाया हूँ और मैं यो आया, ठीक है? चल। आ जा माँ। सही कही है माँ किसे ने, और ये चार बात झूठी ना है। ठीक, भले माँ बापां की कदर घटा दी, और चौधर होगी बहुआं की, और भैंस के ऊपर पंखा चालै, कदर घटा दी गऊआं की। बस, इनने तो कोई समझणिया समझेगा।